Oh no! इन बोड़े टट मां त लो थी असी हा छाए छो अची रत पीतो केॾा पिया वञे आऊं फाई खाइण पियो वञा तूं हल नहीं गॾु हा हलंदासीं हल हलूं हल अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम खैर वालेकुम सलाम खैर छो तो रत पी मानन जो के हथ नथो दे छो मुजी बेइज्जती तो कराए वालेकुम सलाम ओह नो अरे नो थोड़ी घणी इज्जत कमाई है वो भी लगे तो तू विञाई ॾींदे माण्हू जेको जे हथ मुखे पियो दे तू छो तो अॻिते पोते बाक़ी बेइज्जती कराए हेॾी ए अस्सलाम वालेकुम क्या खबर खैर साईं खैर तू ॿुधा इन बोड़ा टटे के केॾा यार हिन मूंखे सुबुह खां पोइ ज़लील करे जॾहिं हिन मां त जल्दी कोठे गॾु फासी वियोसीं अहिड़नि मां त मूंखे जल्दी जेके जंहिं ते मुंहं में लॻी वञे मुंहिंजी त बेइज्जती कराए यार बोड़ा तो सुबुह खां पोइ मूंखे ॾाढो ज़लील करे छॾियो आहे जेको माण्हू तो अचे तूं मुंहिंजे मुंहं में लॻी थो वञे आख़िर करणो छा आहे जान छॾ भला मुंहिंजी यार माण्हू मुझे इज्जत ही कोन था करन जको अचे तो हथ ॾींदा मूंखे हथ ही कोन था ॾियनि छो बाबा इज्जत कमाए भी है को ईअं कोन्हे त फ्री में मिली वेंदी इज्जत कमाइणी पवंदी आहे सम्झंदो पोड़ा की होटल जा वञी मजदूरी करे इज्जत कमाई भी आहे अरे चरिया जट होटल ते जे मजदूरी करण सां इज्जत मिले हा न त पोइ उते बर्तन कोन धोइणा पवंदा सम्झंदो इज्जत कमाइण लाइ हिकिड़ो कमु करणो पवंदो वो वाली की कमाई भी है वो ई कमाई भी है बोड़ा टट वो इज्जत ईअं कमाई भी है त हिकिड़ो चक्कर पाड़े में हिकिड़ो कज़ियो थी वियो ठीक है त आउं उते कज़िये ते वियोसीं त हिकिड़े हमरा जी मां गुज़ारे वई हुई ठीक है पोइ मूंखे कोन थी वेंदो ॿुध न त हुते आउं वियोसीं हुन हमरा जी मां गुज़ारे वई ऐं हू उते मूं वञी रुई इहो चयो त बाबा ही मां सिर्फ़ तोजी कोन हुई इहो मां मुंहिंजी बि हुई ही ओड़े पाड़े वारनि जी बि मां हुई इन जे करे हर माण्हू अॼु ॾींहं ताईं मूंखे इज्जत ॾींदो आहे इज्जत खे ईअं कमाई पियो भेण जट बोड़ा टट त कोन्हे त माने हाणे बसि होटल ते वेही वञी इज्जत कमाई बि ईअं कोन कबो बेसुरता हाणे वञ मुंहिंजी जान छॾ आऊं मागे तो मां जल्दी आऊं वञा थो बसि मुस्तफ़ा अरे बाबा जान छॾ छो अची रत पीतो मूंखे ॿुधा ठली डट की कमाई भी वञा इज्जत ईअं कमाई बि आहे त तोखे केरु पाड़े में अचणो वञणो पवंदो केरु मरी वञे हुते वेंदो वञे केरु शादी करे हुते विञो वञे तो जी इज्जत मुंहिंजी जान छॾ बोड़ा टट भेण अरे केॾा तो वञे कल्लू पहलवान जी माई गुज़ारे वई है हां कल्लू पहलवान जी माई गुज़ारे वई है ना मूंखे हुते वञणो है इज्जत कमाणी है कल्लू पहलवान तू रोना बाबा रोना बाबा मूंखे बि दुख थियो आहे ही तुंहिंजी ज़ाल कोन हुई ही मुंहिंजी बि ज़ाल हुई हिन दादी बि ज़ाल हुई बाबा रोना ओड़े पाड़े जी ज़ाल हुई सभिनी जी ज़ाल हुई हिन जी ज़ाल हुई सभिनी जी ज़ाल हुई रोना Oh no! फकीर आयो इनके वन खैरात दई यार आगो फकीर थोड़े आया ओ नो ई तुंहिंजा हाल कीअं कया है ना कल्लू पहलवान जी गुज़ारे वई ज़ाला होदा वियोसि तो छा कयो जेको तुंहिंजा हे हाल करे ऐं इज्जत कमाइण वियो तो मूंखे दस्त ॾिनो